सतनाम सत श्री अकाल। एक ओंकार सतनाम करता पुरख निर्भव निर्वैर अकाल मूरत अजूनी सैभं गुर प्रसाद। जब आद सच जुगाद सच है भी सच नानक होसी। सतनाम सत श्री। पूज्य सुखमनी साहब जी चौथे अष्टपदी जो चौथों पद। जे ज्ञान के हृदय में धान सां सदाई सुख विश्राम मिले असांखे। साहब हिन में प्रमाण था। रतन त्यागे कौड़ी संगे रहते। रतन त्यागे कौड़ी संग रहते। रतन त्यागे कौड़ी संग रहते। रतन त्यागे कौड़ी संग रहते। साज छोड़े झूठ संग माते। साज छोड़े झूठ संग माते। साथ छोड़े झूठ संग माते। साथ छोड़े झूठ संग माते। जो छदना सो अस्थिर कर मान। जो छदना सो अस्थिर कर मान। जो छदना सो अस्थिर कर मान। जो होवन सो दूर पराने। जो होवे सो दूर पराने। जो होवन सो दूर पराने। जो होवे सो दूर पराने। छोड़ जाए तिसका शर्म करे। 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 संग सहाई तिस पर हरे। संग सहाई तिस पर हरे। आगो संग सहाई तिस पर हरे। संग सहाई तिस पर हरे। चंदन ले पउतारे धोए। चंदन ले उतारे धोए। ओ चंदन ले पउतारे धोए। चंदन ले उतारे धोए। गर्भव प्रीत भस्म संग होए। गर्भव प्रीत भस्म संग होए। अंधकूप महपत विकरालो। नानक काढ़े ले दयालो। अंधकूप महपत विकरालो। नानक काढ़ ले दयालो। ओ सुखमणि सुखमरत प्रभु नाम। सुखमणि
श्री राम श्री राम साहिब जिन पद जे वचननि जो वेही प्रभु कृपा सां वेही वीचार कयूं। श्री राम जेकी गुज़ारे रहिया आहियूं असां उन खे साहिब अॻियां रखनि था। काई नई ॻाल्हि कान। रतन त्याग पहिरियों सुठी संगत छॾे, सतसंगत छॾे, सत्संगत में नाम जो पासो छॾे, ज्ञान जो पासो छॾे, राम बुरी संगत सागतन जो संग, विषयन जो चिंतन, राम कौड़ी संग रचे, कौड़ी जिनजो परिणाम पिछाड़ी असांखे दुखी ॾेई रहे, उन सां जीव रची रहियो आहे। चाहे सुख थो पर ख़रीद हथ सां पाण बिना कंहिंजे ज़ोरदारी दुख ई ख़रीद करे थो। नाम जो पासो छॾे, नाम प्रकाश आहे, बाक़ी सभु अंधारो आहे। रतन त्याग हे अहिड़ो नाम जो साईं नाम अमोल जंहिंजो मुल्ह कयो न वञे। राम कीमत कोई ॼाणंदो, कोई क़ीमत इन जी नथो ॼाणे, पर जान के भाग मथा से नानक हर रंग माणंदो। रतन त्याग कौड़ी संग रचे, साच छोड़ सच खे छॾे करे झूठ संग मचे। संसार झूठ में उनमें जीव मिली रहियो आहे, मचे मिक्स थी रहियो आहे। पाण खे संसारी बणे रहण में ई हिकु फुखुरदो समझे। संसार जी सियाणप छल कपट उनमें पाण खे तैयार थो समझे। राम वाणियुनि में चई काणो पुट बि खाटाऊ भलो, केॾो बि ऐबदार हुजे जीअं बि करे पर धन आणे, पीउ खे उहो वणे। साच छोड़ झूठ संग मचे, जो छॾना जंहिंखे छॾणो आहे, पुत्र परिवार कुटुंब महल माड़ियूं, राम सो अस्थिर कर माने। पुछो वञे त जवाब इहो ई मिलंदो, छिण जी ख़बर कान्हे त पोइ छा थींदो। राम पर सुबुह खां वठी राति ताईं जीवन झोंपियो इन्ही में पियो आहे। जो छॾना सो अस्थिर कर माने, और जो होवन मौत अचणो ई अचणो आहे, कंहिं महिल अची वञे ख़बर न पवंदी। और जेको साईं आहे, मौत आहे, वक़्तु आहे, अकाल बि आहे, अकाल जे अंदरि हे काल हली रहियो आहे, हुन जे हुकुम सां ॿई शयूं, मौत बि अचणो आहे और प्रभु बि आहे। जो होवन सो दूर पराने, उनखे दूर थो समझे। राम जेसि ताईं दूर थो समझे त न दुख लहंदा न हिन जूं कमियूं पूरी थींदियूं। इन ॿिन्ही अखरनि खे यादि करे। श्री राम न दुख लहंदा न कमियूं पूरी थींदियूं, पर उनखे ओरे समझे। संत कहिड़ो कमु कनि था, बसि प्रभु ई आहे,
सभु कुझु प्रभु ई आहे त सभु कुझु प्रभु उन्हनि खे ॾेई छॾियो आहे। कमी कहिड़ी आहे उन्हनि वटि? राम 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 चयो वेंदो आहे न, राजा वटि कमी नाहे थींदी। ॿुधो आहे न हीअं? राजा छाजो आहे? जो जॾहिं धरती जो मालिक आहे, मां बाप आहे, राजा, उन वटि कमी छाजी? पर राज जो त्याग करे विया, नदी जे कंठे ते वेठा वञी, श्री राम बाबा हेॾा हे महल माण्हू सभु छॾे आया हो, हिते ठीकु थो लॻे? हा बाबा मूंखे ठीकु लॻो न, पर चए मां कीअं शेवा करे सघां? त मख पई हर हर वेस, चए हिन खे हटायो, बसि इहो तोखे चवां, इहो कमु कर। हटी वरी वेह अची, वरी ओॾारे, हाणे मखे जे मथां कहिड़ो चाबुक हणे? चई पुटु शेवा त इहा बि कान थो करे सघे, मख बि नथो हटाए सघे, चवंदो मां राज जो मालिक आहियां। श्री राम चए हे सभु सुख? चए पुटु हा, सुई हथ में सटे खणी पाणी में नदी जे कंठे ते वेठो, चई मां खाणे ॾे, टोबा लॻाए उहा सुई न मिली। चई बाबा सोनी सुई? चई इहा सुई खपे। चई मिले कान थी, थोरो हीअं इशारो कयईं, वात सां बि कोन। चई अंदरि मच्छू उहा सुई खणी करे अॻियां अची रखे, ॾिठो पुट? संग सहाई तिस पर हरे। अरे मौत खे यादि कर, साईं न विसारे, ॿई ॻाल्हियूं। मौत विसरे पिया, कार जे अॻियां लंघे थो, आवाज़ वॼाए थो त परे थियण लाइ तयारु न आहे। अरे श्री राम संग सहाई केॾो क़ीमती शरीर आहे परमात्मा ॾिनो आहे, केॾी जी सुरक्षा करणी आहे, केॾो संभाले हलणो आहे। संग सहाई तिस पर हरे। जो हुवन सो दूर पराने, छोड़ जाए तिसका शर्म करे। जंहिंखे छॾे वञणो आहे, पूरी सुबुह खां राति ताईं महिनत उन में झोंपे रहियो आहे। कंहिं महिल छॾिजी वेंदी, हे न छॾींदो। भाती लाइ रोईंदा न, मूंखे छॾियो, तोखे काथे छॾियो? शरीर तुंहिंजे अॻियां पियो, तोखे पाण काथे छॾियो भाई? तूं बि छो छॾियोसि? पियो अॻियां हुए। राम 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 राम। अरे छोड़ जाए, जेके तोखे छॾे वेंदा, तस्का शर्म करे, उन जे लाइ महिनत करे रहियो आहियां, हिन शरीर लाइ, परिवार लाइ। संग सहाई, जेको तोसां सदाई सहाई थिए, तिस पर हरे, उनखे त्याग कई वेठो। वक़्त ते तुंहिंजा माया परिवार हे सहायता न करे सघंदा बाबा। श्री राम श्री राम श्री राम। ॾिठो वियो आहे करोड़े अरबे रुपया अथसि, नुंहुं चढ़ो सुबुह जो साझरो उथी करे चांहि पीआरेसि, नुंहुं जी महिमा करे थके नथो। शाबस त साईं, नुंहुं चांहि पीआरे रहिया, उन जे लाइ सॼी मॾी उनखे ॾेई रहियो आहे, झोंपे रहियो आहे। अरे कॾहिं एॾी प्रभु जी सिफ़त कई थी? नुंहुं पुट जी स्त्री जी नेकी करणु पाप आहे, उनजो हक़ आहे असांजी शेवा करणु, असां महिरबानी मञियोसीं। नुंहुं छा लाइ आई आहे? स्त्री जो धर्म आहे असांजी शेवा करणु, पुट जो धर्म आहे असांजी शेवा करणु। अबला सुतोप कभी न कहे, कॾहिं बि पुट ऐं ज़ाल जी नेकी न करे, मना थियल आहे। महिरबानी थो मने, हो मां वटि ॼाई पिया, हुनजो कमु आहे मुंहिंजी शेवा करणु। स्त्री मां वटि आई आहे, मुंहिंजे लाइ आहे, हुनजो धर्म आहे मुंहिंजी शेवा करणु। छा सम्झियो? उनजो धर्म आहे शेवा करणु। हे हिकु लफ़्ज़ मुंहिंजो धर्म न आहे, मां उनखे नंढो सम्झां या तिरस्कार कयां या विढ़ां, इहो ॿियो लफ़्ज़ आहे। स्त्री जो धर्म छा आहे? पुत्र जो धर्म छा आहे?
जेकॾहिं धर्म पाले थो त मां नेकी वेठो कयांसि, अरे महिरबानी थो करे मांसां, वॾी मालिक आ। श्री राम समझण जी कजो। हयाती भर एतिरी प्रभु जी नेकी नथो करे जेतिरी छिद्र छिद्र नेकियूं थो करे। संग सहाई तिस पर हरे, जेको सदाई सहाई आ। मां केतिरा भेरा ॿुधायो आहे, स्त्री पुत्र पाण स्कूटर ते खयूं थो वञे, स्त्री पुत्र एक्सीडेंट थी आहे, मथां बीठो आहे, ॾिसजो छा कंदा। परिवार जो कुटुंब त इहो गणबो आहे न, पुट ज़ाल ऐं पाण, काथे पाण गुज़ारियो, स्त्री मथां ॾिसंदी बीठी आहे। संग सहाई तिस पर हरे, ओ पर हाणे हेॾे ज्ञान बोहदे बि चंदन लेप उतारे धोए, गर्धव प्रीत भस्म संग होए। श्री राम गॾह जी प्रीत मिट्टी सां थींदी आहे, उनखे चंदन सां थोपे, हेॾी शीतलता ॾिने, हेॾो ज्ञान ॾिने, मन खे सचाई थी मिले। सचाई आहे या थोपियो थो वञे? कीअं भाई? तंहिंखां पोइ बि उथे खां पोइ वहिंवार जूं ॻाल्हियूं। अरे सत्संग में नाम हृदय में अची वियो, बस फर्स्ट ग्रेड जो मालिक तूं, संसार जो मालिक तोखे संत करे था छॾनि, बस नाम ॾेई करके जंहिंजो कमु पए तोसां ॻाल्हाए, हिकिड़े अखर में जवाबु ॾेसि। पर तूं पाण खे वांदो सम्झे मां सां कोई ॻाल्हाए या मां कंहिंसां ॻाल्हायां, हैफ़ हुजे। गुरमुख थो सॾाए पियो, तूं नाम वरितो आहे। ख़ुदा ख़ुदि चाहींदो आहे मां हिन सां ॻाल्हायां, उन सां ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे, उनखे का इच्छा ई कान्हे, घुर्जे ई कान्हे। जिन नाम खे पकड़ियो आहे उहो नामी उनजी ख़िदमत कंदो आहे। जिन भक्ति खे पढ़ियो आहे भॻवानु उन भक्त वारनि जी शेवा कंदो आहे। तूं पाण खे वांदो थो सम्झे, खाली थो सम्झे। सत्संग पूरो थियो, शांति सां आओ, शांति सां वेहो, शांति खणी वञ। हिते उथे खां पोइ वरी वार्तालाप थो ॻाल्हाए, शब्द जे मथां शब्द पियो, बसि शब्द ख़तम थी वियो न। सत्संग पूरो थियो, ज्ञान जी लाइट हली रही आहे, हे पूरो थियो, वरी अंधारो मथां चढ़ी वियो न। न लाइट खे लॻाए रख न, बसि नाम में बणियो रहो न, ॿियो ॿुधणो ई न आहे। मां त सलोक चवां स्वामी साहिब जो इन ॻाल्हि जी स्पष्टी ते। श्री राम। गूंगो ज्ञान करे, छा? हाँ पढ़ो पढ़ो। गूंगो ज्ञान करे ॿुधाए ॿोड़े खे, गूंगो ज्ञान करे ॿुधाए ॿोड़े खे, पिंग चढ़ियो पर्वत ते, पिंगलो पिंग चढ़ियो पर्वत ते और अंधो ॾिसी ठरे। समुंड समाणो बूंद में, समुंड समाणो जल में जोत बरे। हा बस इहा थ्योरी आहे। केर गूंगा आहिनि? सत शास्त्र। अरे संत ढूंढण सां न मिलंदा, न संतनि सां तव्हां रही सघंदो हमेशा, न संत तव्हां सां रहंदा। छा मिलंदो पिया तव्हां मां? संसार में छा मिलंदो पिया संत खे? तंहिं लाइ उहो वाणी छॾे वञनि था। हिकु हिकु शब्द उहो पियो, मां थोरो अर्थ कयां त खून अखियुनि में वहे। उहे तीर और कंडा चुभाइनि था, पर न साम्हूं सच चवण में मुराद न रहंदी, स्नेह न रहंदो। छा? साम्हूं सच चवण में, साम्हूं वारे में, ॿुधाइण वारे लाइ मुराद न रहंदी। तंहिं लाइ संत पोयों वेही करके हे पुस्तक लिखी आहे, वणनि त बाबा खणनि, न वणनि त पाण वञी ॼाणनि, मुंहिंजी मर्ज़ी हुजनि। सम्झियो न? तूं गूंगा केर आहिनि? वेद शास्त्र। तूं पढ़ंदे तॾहिं पढ़बा न त पाण कीअं आवाज़ कंदा। गूंगा ज्ञान करे ॿुधाइनि ॿोड़नि खे, जेके संसार ॾों कनि ॿोड़ा कोई बीठा आहिनि, उन्हनि जे लाइ हे ज्ञान आहे। इन जे लाइ भिटाई साहिब चयो, छा चई? हे गॾनि वारा कन विकिणी, उहे कन खे ॿिया गिनीज, पोइ तनी साण सुणीज हक़ हलाल जो ॻाल्हियूं। जॾहिं हेॾो कन बंदि कंदे तॾहिं तोखे हे ॻाल्हि ॿुधण में ईंदी। कन बंदि कंदे
राधा स्वामी मत में सेखारींदा आहिनि, कन में आङुरियूं विझी करे ओकड़ो वेही रहो। जॾहिं भॼन जो जेको रूप थींदो आहे उन्हनि में ओकड़ो वेही करके कननि में आङुरियूं विझी उहा धुन ॿुधो, हे भॼन आहे। श्री राम। संत चवंदा तव्हां धुन में अन धुन में लॻा रहो, बसि शब्द खे जोड़े करे भवरे वांगुरु इहो हले पियो, अंदरि नाम हले। श्री राम श्री राम श्री राम। पिंग चढ़ियो पर्वत ते, जेको विषन विकारनि खां पिंगलो कंदो पाण खे, सभिनी इंद्रनि खे, उहो मथे चढ़ंदो, हिन खे बंदि कंदो। और अंधो ॾिसी ठरे, अखियूं ॿूटींदो, तॾहिं हिन ज्ञान खे सम्झंदो। राम। पिंगल पर्वत पार परे, पिंगल पर्वत पार परे, खल चत्र बकीता, मूर्ख सियाणो थी पए। पिंगलो जेको विषन विकारनि को जीतियल आहे, उहो हेॾे हली सघंदो। अंधले त्रिभुवन सूजिया, अंधो टिनी लोकनि खे ॾिसंदो। बस गुरु भेट पुनीता, गुरु जे ज्ञान सां भेटींदो माना हलंदो, गुरु जे ज्ञान ते हलंदो, तॾहिं उनखे इहे सॼियूं प्रकाश मिलंदा वेंदा। महिमा साधु संग की सुनो मेरे मीता, मैल खोई कोट अघ हरे, किरोड़े पाप नाश, निर्मल भय चीता। श्री राम। मुंहिंजा प्यारा त साहब चवंदा त गर्धव प्रीत, उहा चंदन जी ख़ुशबू हुनखे शीतलता, पर असांखे मिटी सां लेटींदो। त विषय विकार माण्हुनि जूं मायावी ॻाल्हियूं अजायूं सजायूं हे हो, वरी उन में बि ख़ुशि पियो थींदो। हेॾे वरी वांदो करे छॾे। अरे कल्ह अञा चयोसीं एक सिमर एक सिमर एक सिमर प्यारे, जपियो थी वरी ख़ाली थियो, जप कीअं जपियो थी जप वरी जप, जपियो थी जप वरी जप। स्वासन जी सिमरनी सासन सां सोर वेही, सतनाम जी सिमरनी बूटे अखियूं कन ॿई, हा इहा ओर ओर जी वेही। श्री राम। चंदन लेप उतारे धोए, गर्धव प्रीत, उहो उतारे थो छॾे पियो मिटी सां, गर्धव प्रीत भस्म संग होए। तंहिं लाइ हे मुंहिंजा सदगुरु शहंशाह, श्री राम श्री राम श्री राम। अरे तव्हां घर में बि शांति बणाए रखो, घर में बि मंदिर बणाए रखो, जेतिरो ज़रूरी अखर आहे ॿोलियो, बसि वरी शांति। तव्हां हितां इहो सिखी वञो कि न ॿाहिरों ओॾो वारो गंद बि तव्हां हेॾे खणी अचो। तव्हां हितां शांति सिखी वञो, शांति पाए वञो, शांति सां अचो, शांति सां वेहो। संत शांत स्वरूप आहिनि, तव्हां वेहो, तव्हांखे दर्शन सां ई शांति मिली वेंदी। सत्संग मां विवेक मिलंदो, छा करणो आहे छा न करणो आहे। शांति त दर्शन सां मिली वेंदी। संत पंहिंजे आत्म ज्ञान में आहिनि, बसि जीअं जीअं आत्मा जे पंहिंजे ध्यान में रहंदा, ज्ञान में रहंदा, पंहिंजे स्वरूप जी वृत्ति में रहंदा, तीअं तीअं मन शांत थींदो वेंदो। एकाग्र मन जीअं थींदो तीअं शांति थींदी, शांति रहंदी, आनंद जी अनुभूति थींदी। तव्हां दर्शन तकियो वेठा तव्हांखे शांति मिली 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 आनंद जी अनुभूति थींदी वेंदी, यानी मज़ो ईंदो वेंदो, जंहिंखे सिंधी में चइबो आहे। श्री राम। टिकायो टिकायो। चला मुंहिंजा हे प्रभु प्रभु, अंधकूप महे पतत बिकराल। आख़िर में साहब चवनि था इहा हिन मन जी वृत्ति आहे, हिन जीव जी अंधकूप में जेको अनादि आहे, अहिड़े खे इन वृत्तियुनि जे हुजण करके दुष्ट बि सॼो थो। श्री राम श्री राम श्री राम। दुष्ट छा खे चइबो आहे? जेको कंहिंजी न ॿुधे, पंहिंजी मनाए गुज़रे। दुष्ट जेको तोखे मारण ईंदो, कीअं? हाणे त भॻवान खे दुष्ट चऊं, तव्हांखे ॿुधे तकलीफ़ थी वेंदी। त जेके दुखनि में रड़नि था, पुकारा बि कनि था, पोइ बि नथो लाहे, उहो रड़नीअ था, त उहो दुख केरु थो ॾियनि? पाण था वठनि। केरु थियो दुष्ट? अरे गहरा वञो। जीव खे दुष्ट चयूं त वरी ईश्वर जेके नाला ॾियोसि परमात्मा सां लागू आहिनि। गुण दोष कंहिं पैदा कया? माण्हुनि खे भरमाए छो थो, माया छो पैदा कयईं? जंहिं ते कृपा करे। हे यथार्थ ज्ञान खे अंदर में समझो। राम। कुछ बोलने की जरूरत ही ना है।
अंधकूप में पतत बिकराल, साईं न तुंहिंजे अंधे खूह माया जे मोह में मां ये किरियो पियो आहियां, पतत नीच थी करके किरियो पियो आहियां, विकराल भयानक भयानक, हे संसार भयानक, हे मता हे मजा ॾिसो, हे अखियुनि जा जेके हे दृश्य ॾिसो था, सभु असांखे जेके इंद्रियनि जा विषय विकार आहिनि असांजो सत्यानाश करण वारा आहिनि, सभु शरीर खे ये असां नथा भोगियूं, उहे असांखे भोगंदा, उहो टपड़ उते रखिया रहिया, हे भोग जी ख़त्म थी वियो। राम राम भोगं त रोगं जन्मं त मरणं मानं त अपमानं हरखं त शोकं सुखं त दुखं, तू सुख भोग दुख प्रगट थे, तू खुलो त गमी पैदा थे, गम पैदा थे, तू जम त तोखे मरण पैदा थे, अरे तू मान जी इच्छा कर त तुंहिंजो अपमान थे। संगत में ईंदो राम राम साईं, राम राम साईं, रीवा में हुयासीं, हिकिड़ो ताज़ो तकड़ो जवान आयो, सफ़ारी पैलेस साईं, ॾाढे बम्पण सां, पर एॾो कुर्सियूं भरी पयूं, सभिनी सां हरियर पियो कंदो वञे, जीअं हिक हिक सां मिलबो आहे, हाणे वेहण लाइ कोई चएसि कोन पियो, अरे राम राम सणाई थिए वेही रहो न, मां ॾिसां पियो हुनखे, अरे मान चाहण सां कोन मिलंदो मान बाबा, निर्माण थियो, उते वेही रहो, तव्हां मान वारा हूंदो पाणे सां अड़ी सां एॾे काथे वेठो आबा, धरती ते पार आहे, अहिड़ी कहिड़ी ॻाल्हि आहे, राम राम कंदो वेंदो साईं, राम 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 ॼाणाईंदो मां आहियां, कोई मुंहिंजी सलाह करे, कोई प्यारा निर्माण थियो, निर्माण थियो, निर्माण थियो, माण्हू पाण मिलंदो। अंधकूप में पतत विकराल, नानक काढ़ लेह प्रभु दयाल, हे प्रभु दया जा घर, बाक़ी अंधकूप खां कढी वठ, सुखनि जी चाहना करणु, मान जी चाहना करणु, भोग जी चाहना करणु, जन्म जी कामनाउनि जी वासनाउनि जी, इन जी मोट परिणाम दुखी दुख आहे बाबा, हे प्रभु मूंखे कढी वठ, तूं पंहिंजो नाम जपा, मूंखे त्रिपति थी वञे। राम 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 प्रभु कृपा करे कुछ अंश असांजे अंदर में अचे, बचाए, साईं जो नालो ई बचाईंदो, बसि हुन में लगा रहूं, सभिनी जो संसार समस्याउनि जो घर आहे, समाधान एकमात्र नाम आहे, सिर्फ़ नाम आहे, सदगुरुनि में मिलंदो, नाम जी ॿेड़ी में मन खे पंहिंजे चाढ़े रखंदे, पोइ पातणी तोखे पार कंदो, तोखे जेको बख़्शियो आहे तूं मन उन में नथो लॻाए त सदगुरु छा कंदो बाबा। श्री राम सुखमनी सुख अमृत प्रभु नाम, हे जेको ज्ञान जंहिं ते हलण सां सुख मिलंदो और भगवान खे वठी पकड़े रहो, तो भगत जना के मन बिसराम, जिन्होंने ज्ञान के धारियो, नाम के हृदय में धारियो, उहो ई भगत आहे, उन्हनि जे भक्तनि जे मन में सदाईं विश्राम रहे थो। सतनाम सत श्री रवा, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय। राम कृष्ण भगवान की नानक देव घोट की, सतगुरु साईं सतराम दास मुर्शे साईं कंवराम, सखी सन शाह बाबा हसदाराम, मिठड़ी माता साई, आयो लाल कयो झूले, साधो बोलियो शिव।